जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन इसने कछुआ मन बर कॉमेडी या राहत के वीडियो बनाथन। त हमन ये दारी जेमा गणेश के तिहार आने वाले हे 19 सितंबर 2023। त एमा बने रहू दोस्तों ब्लॉग वीडियो में। त देख तो एमा का लिखा हे, माँ अम्बे मूर्ति कला केंद्र। एमा ना अगले साल तक गैलरी हरे। ए दे अउ अखिलेश भैया के पोस्टर लगे हे माँ अम्बे मूर्ति कला केंद्र। त हमन अउ तुमन ला अउ बने बढ़िया सही गणेश देखलाल जात हन, ओकर गणेश बने एक नंबर रथे। त हमन आगे बढ़त हन भाई, चलो। फाइनली हमन हा अगले साल तक गैलरी पहुंच चुके हन। त अब तुमन ला गणेश बहुत देखलाबो दोस्तों। त हमन चलो अंदर निंगबो अब। जरा हट के बनाथन ये बखत के वीडियो ल। 19 सितंबर 2023 गणेश पक्ष। देख सकते हो बहुत सुंदर सुंदर गणेश बना हे, देखो, देख सकते हो दोस्तों। हाँ, ये बहुत बहुत 5 फीट का है ये गणेश, 5 फीट का गणेश है ये। हाँ, और इधर भी बहुत बना है, और ये विश्वकर्मा है ये। और यहाँ पर देख सकते हैं, यहाँ पर, यहाँ आपका क्या नाम है भैया आपका? बोलना जी। जी, अखिलेश कुमार। हाँ। त तेहा कब से बनात हस गणेश? तो दोस्तों, जैसे कि आप मन देख सकते हो कि अखिलेश भैया बहुत अच्छा बनाथे गणेश। त ओला हमन वीडियो में बने रहू, हमन धीरे धीरे करके ओकर गणेश ला देखलाबो, त लाइन में बने रहू। त हमन थोड़ा इंटरव्यू भी देवा देबो अखिलेश भैया से। अब चलो गणेश देखबो। त हमर अखिलेश भैया हा कैसे गणेश बनाथे, देख सकथो, मूर्ति उर्ति ये एकदम झकास बनाए। त आप मन देख सकथो दोस्तों, त अखिलेश भैया हा गणेश बनाथे, बहुत अच्छा बनाथे। त एकर इंटरव्यू तुमन ला लेवात हों, त एकर नाम थोड़ा बहुत जानहूँ। और ये बने रहू ब्लॉग वीडियो में। का नाम है भैया तोर का? मोर नाम अखिलेश कुमार है। अखिलेश कुमार? हाँ। हाँ, कौन गाँव? मैं गाँव नारी में रहता हूँ। गाँव नारी में? हाँ। त बहुत अच्छा बना है ये गणेश ला। के साल हो गए तोर बना? अरे धन्यवाद भाई। मोला बना आज लगभग 5 से 6 साल हो गए, जब मैं हा पाँचवीं छठवीं में रहूँ ना, हाँ। तब के बनाए के चालू करे रहे। पाँचवीं छठवीं में? हाँ। त आपके, मतलब आपके पिताजी लोग, हाँ, मोर करते हैं? परिवार मन करथे। हाँ। अउ यही पारा के दू चार झन तुहर मन जैसे। नहीं, नहीं, लइका मन वो करथे। बात नहीं है, हमन एहू बहुत अच्छा गणेश बना है। एमा हमन तुमन ला देखलाबो दोस्तों। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। त संगवारी हो, हमन तुमन ला गणेश देखला हन 2023 ले लिए ला। त वो मा बहुत अच्छा बनाइस हे। त बने रहू ब्लॉग वीडियो में। त ना आप तो संगवारी हो, आप मन देखे हो हमर भतीजा जो बिट्टू हरे, कतना सुंदर सुंदर गणेश के जो मूर्ति ला दिखाइस हे हमर अखिलेश भैया के। त आप मन ला कैसे लागिस हे हमर अखिलेश भैया के मूर्ति हा, ओला आप मन कमेंट करके बताओ, अउ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा जगह शेयर करहू।